प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार कम होवत ही कई जिला होए लगिस अनलॉक। रायपुर, दुर्ग, राजनांदगांव, बेमेतरा, बालोद के संगे संग बिलासपुर, कोरिया, कोंडागांव, मुंगेली जिला होइस अनलॉक। जारी गाइडलाइन के अनुसार जम्मो जिला म संझा 6 बजे तक खुलही दुकान। कांकेर जिला के कोविड अस्पताल म लगिस आगी। आगी लगे ले संक्रमित मरीज मन के बीच मचिस अफरा तफरी। अस्पताल कर्मी मन आगी म तुरंत पाइन काबू। अस्पताल म कोरोना के 38 मरीज के चलत रहिस इलाज। बड़का हादसा होवत होवत बचिस। कोरोना के कम होवत कहर के बीच ब्लैक फंगस बढ़ावत हे चिंता। कल बिलासपुर सिम्स म ब्लैक फंगस के एक अउ मरीज मिलिस। अब तक बिलासपुर जिला म 13 मरीज के हो चुके हे पहचान। टूल किट ल लेकर ट्विटर वार हे जारी। रमन सिंह ह कांग्रेस ऊपर विदेशी मीडिया म देश ल बदनाम करे के लगाए रहिस आरोप। जवाब म भूपेश बघेल कहिस कि रमन सिंह के ट्वीट ल ट्विटर ह बताए हे मैनिपुलेटेड मीडिया। सीएम निशाना साधत कहिस कि 1000 बार झूठ बोले ले झूठ सच हो जाथे, अइसे संघ के शिक्षा अब नइ आवय काम। मोदी सरकार के 7 साल पूरा होए म मजदूर अउ किसान मनाही काला दिवस। कृषि कानून के वापसी अउ एमएसपी के कानूनी गारंटी ल लेके करही धरना प्रदर्शन। टूल किट मामला म भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ले आज फेर पूछताछ नइ कर पाही रायपुर पुलिस। बता दिन कि पुलिस आज पूछताछ बर भेजे रहिस दोबारा नोटिस। संबित पात्रा फेर मेल करके कहिस कि मैं मांगे रहेंव 7 दिन के समय, तेन ह अभी नइ होए हे पूरा। प्रदेश म अब नइ बाढ़य लॉकडाउन। 8 प्रतिशत ले कम पॉजिटिविटी दर वाले जिला मन म खुलही जम्मो दुकान के संग शॉपिंग मॉल। संझा 6 बजे तक दुकान हर हाल म करना होही बंद। प्रदेश के 25 जिला म 8 प्रतिशत ले कम पाए गए पॉजिटिविटी। भाटापारा म चाइल्ड पोर्नोग्राफी के केस म पुलिस ह दू आरोपी ला करिस गिरफ्तार। पोर्न वीडियो डाउनलोड कर करत रहिन शेयर। प्रदेश म चक्रवात दिखा सकत हे अपन असर। अवइया 48 घंटा के भीतर प्रदेश म चक्रवाती तूफान दिखा सकत हे अपन रौद्र रूप। मौसम विभाग जारी करिस अलर्ट।